तो राम जी सुग्रीव ने आठ धर्म बतावे दोस्ती रा, के जेन मित्र दुख होई दुखारी, तिनहि बिलोकत पातक भारी। निज दुख गिरि सम रज करि जाना, मित्र दुख रज मेरु समाना। कुपथ निवार सुपंथ चलावा, गुण प्रगटे अवगुण ही दुरावा। लेत देत मन शंका न धरई, बल अनुमान सदा हित करई। दोस्ती रा आठ धर्म। पहलो के दो जणों री दोस्ती होगी, एक दोस्त रे मायने भयंकर एड़ो कोई दुख कष्ट आफत आय पड़ी, अर दूजोड़े जार कदे बिणु रामासामा ई नी करी आवे, अर हुख ई नी पूछी आवे, तो एड़े आदमी रो मुंडो देखेड़ो रो पाप लागे। हाँ, दोस्ती कर ली, अर बो इतो दुख रे मायने झूले, अर थे कदी जार रामासामा ई को करिया नी, पूछ्यो ही कोनी, जण आ केड़ी दोस्ती भाई? जेन मित्र दुख होई दुखारी, तिन ही बिलोकत पातक भारी। एड़े आदमी रो मुंडो देख्यो भारी पाप लागे। निज दुख गिरि सम रज करि जाना, मित्रक दुख रज मेरु समाना। खुद रे मायने पहाड़ जितो मोटो दुख पड़ जावे नी, तो राई जितो समझणो चाहिए। अर मित्र में जे राई जितो की पड़े नी, तो पहाड़ जितो मोटो समझणो चाहिए। ए दोस्ती रे लक्षण है। निज दुख गिरि सम रज करि जाना, मित्रक दुख रज मेरु समाना। पछ के कुपथ निवार सुपंथ चलावा। कुपथ के गलत रस्ते ने, अगर आपरो मित्र गलत मार्ग बहतो होवे तो बिने सही रस्ते लावणो। कुपथ निवार सुपंथ चलावा, गुण प्रगटे अवगुण दुरावा। इण सभा रे मायने अगर आपरो मित्र बैठो है, भले ही बी में 1000 औगुण भरियोड़ा है, तो ही हगळे औगुणों ने दबा अर बिने गुणों री शोभा करणी के मारे मित्र री काई बात करणी, एड़ा तो लाखों रे मायने हो दियोड़ा को लादे नी। एक जगह खूणे में ले जार तो भले तू बिने दो तीन झपीड़ मेल दीजिए, पण मिनखों रे मायने कदी ओगीनो मत करजिए ना। हाँ, पछ के लेत देत मन शंका न धरई। लेवण देवण रो काम पड़ जावे, एक मित्र गरीब हुवे, एक धनवान हुवे, तो आणा एडा हगळां री आवे, गरीबां री आवे, धनवानां री आवे। बी टेम रे मायने अगर बीने मांग करी वे, अर थने जेड़ो विचार आ गयो कि हूँ इने देऊँ 5-25, तो पाछा कठूं लेऊँ? इने कोई नौकरी नी, कोई कमाई नी, कोई इनकम नी, कोई आवक नी। एड़ो जे विचार भाव आ गयो नी, तो ऊंधे माथे जार कीड़ां री कुंड में पड़ेला। राम जी थने रिजक दियो है, अर दिल खोल अर बिनी सहायता करजे। लेणे देणे में कोई शंका।